नमस्कार। हमारा नाम मृत्युंजय प्रभाकर है और मघी पान चैनल पर अपना सबके स्वागत है। अपना सबके बीच एक मघी कविता और लिखा लिए है वो प्रस्तुत कर ले चाहे है तो अपने सुनथिन और जो अपने के पसंद अत तो लोग सबके फॉरवर्ड करथिन बतैथिन नया नया लोग के जोड़थिन। कविता के शीर्षक है ए भैया मगहिया। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के मानी है, माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। अपन समझ के कहियो सुन ली है, अपने समझ के कहियो सुन ली है। ए जी मगहिया तू कहियो है सोचलू है। ए जी मगहिया तू कहियो है सोचलू, तू कहाँ रहलू अब कहाँ आ गईलू। ए जी मगहिया तू कहियो है सोचलू, तू कहाँ रहलू अब कहाँ आ गईलू। फटल कनात सा समियाना में तन गेलू, फटल कनात सा समियाना में तन गेलू। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। पुरखा सब तोरा श्रम से कौची न कैलथुन, पुरखा सब तोरा अपन श्रम से कौची न कैलथुन। करनी सब उनकर बेच के खाइए न गेलू, करनी सब उनकर बेच के खाइए न गेलू। अभियो बैठल बैठल झके न मारहू, अभियो बैठल बैठल झके न मारहू। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। सोचू कि का से तू का हो गलो, सोचू कि का से तोर का हो गलो। दुनिया भर में कभी तोर धाक हलो, दुनिया भर में कभी तोर धाक हलो। आज उल्टे तोरा धकियावल जा रहा, आज उल्टे तोरे धकियावल जा रहा है। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। ए भैया सोचू कि मिलबू जखनी तू, ए भैया सोचू कि मिलबू जखनी तू पुरखन से अपन। ए भैया जरा सोचू कि मिलबू जखनी तू पुरखन से अपन तो कौची जवाब देबू। पुरखन के अपना के का कह के बलैबू, पुरखन के अपन के का कह के बहलैबू। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। कभी धर्म अर्थ कला स्थापत्य के शान हलू, कभी धर्म अर्थ कला स्थापत्य के शान हलू। दुनिया में दर्शन विज्ञान शिक्षा के केंद्र हलू। आज एक दम्मे से तू सब में साफे न हो जी, आज एक दम्मे से सब में तू साफे न हो जी। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। खेतवा हलो तोर सोना के कटोरिया, खेतवा हलो तोर सोना के कटोरिया। आज ओकरे में तो घूने लगल हो, आज ओकरो में तो घूने लगल हो। हरल भरल धरती उजाड़ पड़ल हो, हरल भरल धरती उजाड़ पड़ल हो। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। जे हलो उपवन तपोवन के धरती, जे हलो तोर उपवन तपोवन के धरती। पाप जहां दिलथुन हल बुद्ध और महावीर, पाप जहां दिलथुन हल बुद्ध और महावीर। उहे अब चले लगलो AK-47, उहे अब चले लगलो AK-47। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। जे हलो समता समानता के धरती, जे हलो समता समानता के धरती। जे हलो तर्क विवेक के धरती, जे हलो समता समानता के धरती। जे हलो तर्क विवेक के धरती। ओकर अब हाल तोरा कौची बताइयो, ओकर अब जे हाल हो वो तोरा कौची बताइयो। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने का तो मानी है पर बुरा मत मानी है। जहां हलो तीज और भैया दूज के मस्ती, जहां हलो तीज और भैया दूज के मस्ती। जहां समदाउन और सोहर के गीत गवनाई हलो, जहां समदाउन और सोहर के गीत गवनाई हलो। जहां छठी मैया के उत्तम संगीत हलो। ए भैया मगहिया एगो बात कहियो माने का तो मानी है
पर बुरा मत मानिह। जहां जतसार और मटकाउन के गीत हलो, जहां जतसार और मटकाउन के गीत हलो, शादी विवाह के सुरमई संगीत हलो, शादी ब्याह के सुरमई संगीत हलो, जहां खेती और रोपनी के भी गीत हलो, जहां खेती और रोपनी तक के गीत हलो। ये भैया मगहिया एगो बात कहा ही हो, माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। उही जगहिया में अंगना होलो सूना, उही जगहिया में अब अंगना होलो सूना, बाबू और बेटा जाके बाहरे कमा हो, बाबू और बेटा जाके बाहरे कमा हो, घरवा में मैया बाबू सुखले पटा हो, घरवा में मैया बाबू सुखले पटाल हो। ए भैया मगहिया एगो बात कहा ही हो, माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। ए भैया मगहिया अपन देशवा के दुखवा, ए भैया मगहिया अपन देशवा के दुखवा, अब कैसे सुनइयो कि छटिया फटत हो, अब कैसे सुनइयो कि छतिया फटत हो। अब मिलके बचावा, अब मिलके बचावा कि देशवा लूटत हो, अब मिलके बचावा कि देशवा लूटत हो। ए भैया मगहिया एगो बात कहा ही हो, माने के तब मानी है पर बुरा मत मानी है, माने के तब मानी है पर बुरा मत मानी है। नमस्कार। ये मगही कविता लिखलिए है हाल फिलहाल में, तो सोचलिए अपना सबके सामने जो है, अपना सबके साथ जो है बांटिए एकरा के, और अपना सबके जे पसंद अता एकरा और लोग के बांटथिन, अपन दोस्त परिवार सब जगह भेजथिन, अपन समाज में एकरा पटैथिन, लोग सबके सुनवैथिन। और जे अपने के हमनी के बात और हमारे चैनल के प्रयास ठीक लग रहे है तो चैनल के लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन, कमेंट करथिन, और अपना दोस्त सबके परिवार सबके देखेला पटैथिन। नमस्ते।